जो बतिया कहाई ना हो आ चुप हो जाए पुष्पा पूछी का चाहत ससुरा जात रही मने मने गाजत रही जो ने हिसाब कइले बारू कहाँ जात रे विदाई बताओ हमारा के छोड़ के कोई जी के जाएंगे। अरे इज्जत के सवाल बा हमार लड़की के विदाई बा हमार जीवन के सवाल बा ए बेटा वो इज्जत के सवाल ना सुबह हम प्यार करेंगे तोरा ले सच्चा प्यार करेंगे हमारे सामने चल जाए अरे नहीं माई ना अरे एक मिनट के साथ राजा सब जनी का अजीब चुया रउआ त कसम क्रिया खा ले रही ओकर से कोनो लाट घाटे नहीं थे अब जी दीदी जी जब रउआ जाना तानी के जेकरा घर ले से लाट घाट लाग गई तो छूटे वाला बा बस में बा माई तू छोड़ ना हट ना जाए तो काहे कर ये हमारे कॉलेज अजी मां आमा जी रो समझाई कि ना समझाई हम समझ देखो बात ये समझ और तो से प्यार ना पहले का भाग तारा बिना उ रह जाई हां मान लो जहूर में और खा के चिठा चिट्ठी लिख दी हां तो का करबू ए जी अमर तो दूर रही ठीक ना हटी हवा तू दादा अरे सुन चल ना ई बेटा का नाम ठीक है ये हमारे से कॉलेज है कि तू हमारा से छोड़ के दूसरा ले पिया मत करिए गारो को अगुआ हम छोड़ देंगे कर प्रेम में गारो को हमारे के छोड़ के ही जाती है मतलब फूल गीत गावे सीता का बियाह ना मोल बारात आ गई देखो अब हमनी के बीच जवन रहे भइल कुल खत्म कैसे खत्म हो गई मजाक तोड़े हो तू भी एक कला हम ना करब हम तो दिया हमारा लग गइले चोरी को बियाह कइले रहू तो रूम में कइले रूम में भई रहे देखो आ गई बतिया हम जानत रही काहे चलो चोरी के बियाह करा चाहिए चला गाड़ी लागल बा लागे हम गाड़ी लेके आई लेकिन नहीं दे बबुआ बतिया सुन जाए दे अब तोर से बियाह करे के रहते ना कइले त हमारे लिए प्यार कर लेकिन अगर अगर हमारे लिए प्यार ना कर पकवे तो हम तू तो हमारे छाती पे चढ़ के पार हो जो हटा जा हम तू तो ई का नौटंकी कइले वाला ये बैठा हुआ का नौटंकी कइले अगर हमारे लिए प्यार ना कर पकवे तो हमारे के छोड़ के जाइए आओ और जान जी के हमारे लिए ये बेटे बोले कि सहारा नहीं हल्ला तो खोर आदमी तो हम दुनिया में ना देखा मन तो कहता चप्पल निकाले मां चप्पल दे दे एने मार एने आई प्यार का परीक्षा होता अगर वो आई ई मिली घटावा अपन ननद के ना देखलू कि धान आ रही ना चलते है ठीक है आ तो बढ़िया से ससुरा गइली अपन लोगवा देखो के बोलले है जी तो लोग अपन थोड़ी बुझे के हमार ना हो बेटा अपन फरियावा अपन फरियावा ना उठो हमारे लिए प्यार मां जली आओ तो निकल तो ना जाए के गिरी हम ना कहले रही कि हम तोरे से अरे हमर जय माल पर के बोलले जाए तो चलो बुतो का साथ आवा हम बियाह ए गांव में रही हां एक दिक्कत रहे प्यार आदमी करे ला करे हम लाइक हम तू हो जी तो का आदमी जब प्यार होइए रहे तो शादी बियाह कर देले रहत हाथ बांध धरा देले रहत ई चरे को बियाह होइए गइल बता देखी रहुआ बारात लागल बाटे गाड़ी लागल भी है विदाई करे खातिर ले बितलू लोग हमार दिल टूटता ओकर कोनो ख्याल नहीं हम है ना जननी है बुची कि तू ऐसा न करबू भैया ना उठो तू ना उठबा ना उठो आओ गई आदमी का सुकून मिल गई मारी अकेला मारी का हमारे लिए प्यार ना करे ले दादा ए बेटा अरे भाई हमारे लिए ए प्यार बेटा वो पुकारा वाले बाड़ा भाई, ए सुन ना हम तो कहत रही ना भाई रे का हो और देख अगर पलट के ताक दी अच्छा तो जान जे हमारे लिए प्यार करे ले ये बेटा तारे से प्यार है कइले रही तो जब चोरी को बियाह करे तो ओकर फर्ज ना निभाई अरे तू का जन्म को प्रेम कइले बड़ो जीवन में ना हम तो प्रेम नहीं थी कइले तू करे से रही तू हम तोरे मंदिर से बियाह कर सुन हो बेटा हुआ कहतनी कि प्यार करत रह तो साथ में के फोटो रखले हुई बना अब ना 18-20 को फोटो बा हाय दादा फेसबुक पर डाल दो काहे करी हम करे ले प्रेम करी ना फेसबुक पर डालो जाना यार हमारे घर में तो ऑटो अगर मान मैं चुप रहा हम लगा के ताकत है मैं ताकत है चलो चलो अब तो इज्जत कुल ही ले लू बाप भाई के इज्जत ले मैं हमारी इज्जत ना ले लू ई कहिया से कुल ही खेला करत रहू कभी हमरा के बतैलू अपन मन के बात का
थी करत कुली मोबाइल में दाग लगा देलिए बिटिया कहीं के ना छोड़ू लेकिन जाता नु ससुराल सुनी अच्छा से रही है इज्जत मत अथी करी है सास ससुर के जाता नहीं ना ससुर तो बढ़िया से अच्छा से रहो ठीक बा हमर चुप रहो जाना बार-बार पीछा चलो चलो नीक से रही सास ससुर के सेवा करी हां जब महतारी के लेके पसरा रहता थे चला चला कुली जतिया तले भी तलू अब का कहम आ कहिया से का करत रहू ओकरा से बताओ अरे भाई चुप रह मैं का बोलली अरे बताओ भाई ता करती हमारे ले प्रेम को छोड़ी हमारे प्रेम करेंगे हमर बेटी ए बचिया अगर तू इतना प्यार करते बन बेटवा कहत रहे हमन से तो का पानी के तरफ का हम बेटवा कहत तो बोले का तकल हुए अरे चलो भाई अरे सुन ना जा बाप अच्छा ये बताओ जब तो इनका से प्यार करता ही रहलू ह तो छतिया पर कहले लतिया देख गई रहलू ह आए ई कह देले रहतन कि हमर मुंह में मुत त मुत के चल जाई बाकू जी का कहत रहो तू तो आग लगावन हो ई सब का कहेगा का सिखावथिन जी रौराय हमर शादी के सुना तहार फोटो 20-25 गो रखले बारन माना फेसबुक पर वायरल कर दिहन त तू ना ससुरा करबो ना नैहर के अभी से कहत नहीं अपना ल ये मेहरारू ना 50 गो रखले भाई सब रखले बनी हो सब हां हम कहत नहीं फेसबुक पर डाल दो अभी से अपना ल जा हां फेसबुक पर डालम हम गोई दिन जाओ दिन आई रौली बोला में करनो रखले चारों ओरे के बाद आई हो अब काका पार था कैसे मूर्ति जैसे खाड़ बानी सुन ले सुना इज्जत त ले बड़ू अब चल फोटो सोटो रखले पे देखी त का कोई कही कोई सब महतारी खेल कर बिया हो आएगा दूसर महतारी तो डाटी चप्पल निकाल के बैठा मौग बेटा का मार पीट आय दादा हम बेटा का तो पीटबे करत लेकिन हिया बेटी के सराहल जाता है इनका तो मौग महतारी पर गाड़ी ना लगले रही त इनका के काट देती होय सीधा बाड़ी ना रे दादा हम ना जननी की हमर बेटी का गुल खिलावतिया हमरा से बोलन दिल के बात करा दे ए रुक जा एगो खास रहेला ओकरा मिसला पर लाल निकलेला ओकरा से खून मतलब एथी भर द मांग रुक लेके आओ तनी रुक कहनी है भौजी एको को उपाय बा कि हम इनका संग चली रही ना तो फेसबुक पर फोटो चेक और इंस्टाग्राम पर डाल दी हम ए बेटुइया छोड़िए नु दिया हमरा के ए बेटुइया कहत नहीं पहले है अपन मजलुआ के संभाल एकरा बाद उरुआ के तमनी के देख लेबे के उनका के मना कर दो हम ना जाए बारात लेके डोली डर लगे चल अपन बेटी के झगड़ा बधन झगड़ा से चला घर चला घर हम बानी नो माई के बदले में घर मिसा अब जब मैं ऐसे रगड़ के बाद सोचिया तर भाई भौजाई माई सब मर गई बिटुया लेके उधर जाए अरे हम बानी हो चिंता मत चलो चलो हमनी के बानी है ना बेटी के बदले बेटी बना के रखो के चला ए कन्या ने के चला ए छिहत्तर ने के चला छिहत्तर बैठे 76 न कही हम कहने बढ़िया कही हम उतार चला छिहत्तर का जोन सोना नहीं चला चिया ये तो तो भाषा कहतड़ू हो ये करा हम जाता गाँव का बेटिया का बच्चा बना के इतना हमारा आदमी उतर रहा है ना चलो हम उतर चलो कहो बा दुनिया के का कहत होगा और फर्क नहीं है पर तू राजी हम राजी त का कर हमर माई बाबूजी भैया बाबूजी ना ना माई के बदले माई यही बोल हम बानी ना अब भैया बहुत प्यार कर बाबू सब हम भाई हां चल उतर चला दुलई घरे ना गइबे का डिस्टर्ब के लिए जो ना अच्छा हां ले के आओ तब हम जाई आगे तैयारी करी चलिए उतारे खातिर हां जा तन तनी दिखा दी तनी आरती उती के तैयारी करी जानताड़ू हम सही कोइल बनी के गलत जानताड़ू जीवन में ये वो काम सही पहले बड़ो कि ना गइलू आता ना खुश बनी नु आता ना खुश बनी चली तब हमनी के कोर्ट मैरिज चलिए कल हां पहले कोर्ट मैरिज होई तब घरे मारू मैरिज होई का करी हमार किस्मत फूट गल बे एगो लइका बाटे एगो लइका के देख के मुंह हो के खुशी खातिर करे भाई हमर इज्जत कहां गई गांव घर के बेटी के लिया के रखलस हां आज हम अपन से बियाह शादी कइले रहती तो दान दहेज लेके कइले रहती ना हां बाकी हम का कहीं अपन लइका से हारल बानी
ए चाची जी अब का रोवले गोवले बानी रोवला गोवला में कुछ बायोबे आए रोवो तो राजी रहनी ह न तो अगिए लागो हम तो धके गोड़ टांग काट के फेंक देले रहती हो स्टेशन के बगल में ऐसा मत कह एक कनिया ठीक ना ओवर तो बड़ा निक लागल हटे बियाह करलू चढ़ा बढ़ा के हम तो एगो लड़का होकर मुंह देख के मजबूरी में करली हमरो शौक लागत ए रहल चाची जी जाना तनी जब रोवा राजी रही तो ओकरा पावरी हम कह देनी है हम का करी हम तो गलती ना करी हम तो सलाह देनी है रोवा का तक मिलत ना जी पनिया दहेज मिलत लइको मिलती त कतना ट्रेन के बगल में स्टेशन के बगल में जमीन बाटे घर बाटे अरे बाप रे बाप हम तो अपन देवर के धूमधाम से बियाह करम आ सुनी चाची जी अब रोला गोला में कुछ बाटे ना घर में लड़के पतो ढुका ले बानी गांव के बिटिया के लिए अब का बाटे अब जारला पर नमक मत छिड़कलू जारला पर नमक छिड़के ओहर त बड़ा मजा लेत रहलू त ना बाबाजी कलही ओहर ना तार बुझाइल है देखिए चाची जी रह भाषण एक के जीवन नोखी आई ठीक ना रह सब ई कहे आइल बानी रवा घर से ना हमरा से भात पानी ना रही काहे के भाई हमरा से जब रवा से हम भात पानी रखम त हमरा से गांव घर वाला टोला महल्ला हमरा से गांव एती भात पानी ना रखियन जा हमरा से बोली बचन ना करिहन जा रवा समझ कि ई टोला पे अकेले रवा पूजा तो छटा गनी काहे कि गांव के बिटिया का ढुका ले बानी बताओ भलाइली इधर जारला पर नमक छिड़के ओहर कटी ए चाची जी करा दी ए बिटुआ कर ल बिया आ ई ना बुझाइल हटे तोहरा आई तो काहे के करत अब तो कहत अड़ता से भात पानी ना रही आई ए चाची जी पर जब रवा जानते बानी कि जौन अपना मातारी के नाव बिटिया भई तू होई के हुके आए उ जानत नहीं एगो का नाव 76 गो का रखेली आउ हां केकरा घरे कहां नहीं हमरा खेल हो चाहे केहू तो रखिए के न बटे सुनी ए अपना बेटे से देखवाई विकासवा के फेसबुक पर फ्रेंड रिक्वेस्ट भेजले बिया ओकरा पर खराब फोटो डालाई बा हां एही से कह देनी हट का टोला महारा सबे कोई थू करे लागल त हम करे ठीक बाटे हम ओकरा घरे हम भात भवादी ना रखम हम गोड़ लागम हां अब का करे के बना रखबू तब हम का करबे भात और रोटी कहू त हमरा मोहर बियाह करा दू जा केहू तारे हम करबे न कराइलू मेहना मारे तारा मारे जाला पर कहां गाड़ी भगोड़ी बिटिया ए भगोड़ी बिटिया आहो भगोड़ी बहुरानी आ लगा तन दीदी जी आ ये दादा ये छियतर तू तो गजबे न करलू ना छियतर का बुद्धि लगावे लगलू अब रिश्ता बदल गइल हाँ। अब हमरा कनिया को अच्छा हां वो हम भुलाते का करे रही खाते हैं। नहीं है तहर माई बड़ी रोवत रहली है ये अब बच्ची आइल कोइल हमरा घरे बंद कर दी काहे के घर के मालिक अब हम हैं। ए बचिया हम थूके नहीं आई अब देख से मलकावा मत चला एकदम ना एकदम थूके नहीं अच्छा मम्मी जी रोज जानत नहीं कि एक नंबर के खिलाड़ी हो तहारी तू नहीं खुखेला मां तो सका के दिवालिया धो लेबू जाया ना मातड़ू ढेर भगुड़ कहा के जान मम्मी जी आई दादा ये तो बच्ची हम भुलाइए कोई नहीं आजकल सब कोई भाई कहता लेकिन ना भाई के अब एथी नाम बदनाम भाइये के लोग भातार बना कर ढुक जाता हां वो देवर के घर में। अरेरे असन के कमी नहीं खाता रू बतियावा जान उ देवर ह मान देवर से हंसी नया नया पे आई मजाक रहुआ कोई वाली तार मोबाइल रिचार्ज करवाइले मानी हम के करा से अब उ घरवावा मां में बस गई इहो जान तू आपन चक्कर में हां ओम प्रकाशवा से बतियलू सुमितवा से बतियलू परबेशवा से बतियलू ए तू जतन लगा से ये कुछ सुने का हमारा राज खोल दे जाए खोल ना, बचिया जा। तहर माई जोहर खातरी कोई जगह रोवा तड़ी माता से कह एही गांव में रहो हम करेजा पर लात धर के जना के जरे के बहुत जरो हां दीदी जी आदमी खाइए के भातार बना के जाई तेरी कर रहुआ आज तू ना कइले रह तू अपन माई ओकरे छोड़ कर सुतरा न आदमी कही ता आज काहे बोलैला ही चक्कर पे नहीं चक्कर होती करत रही हेनियो पहले हो बड़ा नाम रोशन का कइलू हम तू धाइल आज जब के इज्जत नहीं खेतर करे और जैसे करबो तैसे न कहियो सन है देखा चाची देखी मम्मी जी ढेर मत बोली अब जानतो बानी हां अब चाची कहबू तल माई कहबू तल दीदिया कहबू ये न कर रह अपन गेला बुढ़ापा के बारे में सोचता नहीं आए कहीं वृद्धाश्रम में का बिताए का मन करता है हमारे इतना बाटे ये सन बात नहीं खे हमारे नामे जमीनिया भी बाटे आवते तार नामे जमीनिया नहीं खे एगो बात पूछे खातिर आई नहीं है और जे तो अपना घरे रही त जब फोटो रहत हमरा के देखल हई बा घूमल फिरल सब जे के पैदाइशी हई अब बताई हम बियाह हो रहा पतो बनई त अब निकली कि घरे में रही
ना जा गली गली घूमी आओ फोन से बतियाओ घर में न रहे आदमी आ कबिया कलू तो घरे में न रहबू कहाँ तो बाहर ही जेबू कहाँ गोलम सुमित छोला चाटो शहर में के खइले बाड़ू बाहर स्टेशन पे घूमले बाड़ू कहाँ गोलम सुमित हमार मरद देख ई बता हमनी के तो अपन मरद के नाम ना धरी जा आ ते आता ते मरद के नाम धर लगले रे हां तो कहीं ना रोज रोज सुमिते ना तो का कहीं अब पहिले न कहले अब मत कह ए मम्मी जी इतना मत चिल्लाई ठीक मैं अब जानत नहीं थी ई कोनो मतलब ना दाता पर लू सहु देखा दे अरे क्या हो गई एक सुना और देखो का मंचूरी है क्या क्या छोला 3 बुलेट ना पके हो ना अरे जौना पले कॉलू और तौना पले हम ओकर पकाई ना जब जब जाए ना अच्छा कोनो बात नहीं चलो बोल हम दबा दी हां दबाव ना ती दवाई बना मां के इज्जत ले ली हला जौन ना कह के तेवन हंसत सन त गांव घर के बेटी से बियाह कइले बेकर बेटा गांव घर के बेटी से बियाह कइले बेकर बेटा बा अरे तोरा ये बात के खुशी नहीं है कि तोरा सामने हम बैठल नहीं अगर ये चल गए तो हम मर गए ए जी जय का तो दुख बा जब इतना इज्जत जाता ना तो चली हमनी के दोनों बाहर चले के जाई जरे एही का तो दुख बा ते एगो बाड़े या के लोकड़ी के तो फायदा उठावत है आई तो एगो ना रहत नो काज हमरे से ना दुख सके के पर रही गांव घर के तेहरा में तो ना मरती आज मन सुना के जगह पे संतान चल जाता है सब देख माई आ जब अपना माई के छोड़ दे भौजाई के छोड़ दे तो तोरा के रोटी राखी रे तू सास बा देखा तनी नहीं कर हमारे के चौथी तो गोली मार दे में करे के हम जानत नहीं कि प्रेम करी ना करम तो बहुत बेकार प्रेम करी ना चलो घर पे तोरा गोली मारबो हम नहीं जा रहा हम जाते नहीं अपना घरे देख अपरहन देखावती आवत देख ले तेन चुप रहबे कि ना भाई हम हाथ गोड़ जोड़ के भैया भाभी के घरे रहले माई सब रोज ही मान जाई मजाक करनी है तो माई के कहो अपना के माई तू लिमिट में रह ई मालकी नहीं है कहो हमारा के नहीं आज से मालकी नहीं भी आते अस्थिर रह चाबी मांगवा बो चाबी हमारा ही बा हां ई त मालिक होइए गई मम्मी जी सब तनी रखे निकाल दिया होते हां ये कुल रहिए गई बाटे एगो बेटा के रहला के फायदा इहे न होखे आज भगवान हमरा के 3 गो 4 गो बेटा देले रहतन तो ना न सोचे कितना पड़ रही त एगो बेटा के फायदा उठावल गइल हटे मल गांव घर में इज्जत हमारा जी उछल गई सर पेड़ा मम्मा ने कहन से हमनी के अपन टीम में ही हमनी के एगो फुल एंटरटेनमेंट वीडियो लेकर तो कोनो संदेश ना रहला वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जा और अपन प्यार दुलार ऐसी बरसात रह जा हमनी के ऊपर बाय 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 का भैया रोडा में कहिया बनवाई बजा हम मुखिया है रे गांव के तो सरपंच ना हो तो मुंह उठा के वोट मार दे तड़ा आए नतिया के मन मुखिया धोगला के बढ़ल बारे ना तब से तो बनवा देले रहीते ढेर ना कुछ बोली। करता नल जल कुछ नहीं खे देता है ई लोग जाके वोट मार देता हूं ई लोग के चुनाव में एथी करे के तनिको बा कोई ऐसा ना कि चला और पीछे पीछे ना तो लाभ देख केकरा के जितावे के चाहि केकरा के 5000 रुपया देले रहना के घरे तब वोट मारी गई रही तो वो जात तनी रही सुन गइलन। ओही में खुश वाला त कहां ले रोड बनवाई हस जानते छोटिया कुछ को हमरा आवे के हां मारो नहीं दीदी आवे का मन करेला लेकिन का करी माई का मुंह देख के आवे के पड़ेला लइके पर से हत हो गेल यही गांव में आवे के मन ना ए भैया तू हमनी के गोइल हवा लिया लागे तो तारा ई ना बुझाइल हो कि हां तनी नया जींस तनी कुर्ता जूता पहन ली माने हमनी के ई स्टेटस खराब करता रह मैंने ससुरारी हम गई रही तो जहां तक कोइल हवा जहां तक कोइल हवा तो तारा ना अथी करे के गांव चाहिए में कदम ये देखत रहना तो कैसे ताकत रहना हो जा जानता है जब उतरनी है ना गड़िया में से आया के कहतन बुचिया लाज लागुल हरी हमरा लाज लागी ना। तो कहानी मैंने अब तोहनी के लाज लगे लगा रे आ वो घरी तोहनी के हम का कोही कौन लाज ना लगे आजे बनिया काले सेट हो गेली तो हां चलो आब अरे तो और नहीं बुझाला दूसरा को सोचेला आव ना रे का जाने का अरे दीदी गिरानी रे गली अब चले नहीं खेवत यही से कहला कहत फला त भइ रहतै कहतन कि लोग का ए भैया काहे न कह रहला जमीन पर घर बना तो ओइ जइती जब जइती जा बड़ा हटा टूट जी ना हमार आव रे छोटिया एकर तो और को हाथ चट टूटता 5 बीघा खेत अकेले काटत रहे हसुआ लेके पगार पर चलत रहे गिरते ना रहे ये काटत रहिए कहिया ना कि आज खुद ना काटत जिंदगी भर का चाहे हंसुए लेके काटे के माने 1 साल बियाह कइला भइल ते माने अंबानी के पतो बन गेले चल देखा उहे समझ ल ठीक बा तो समझ लो तो हमार दादा के कोन हमार दादा मुखिया ना हमन के जट से फोन करम पट दे रोड बन जाई बात देखो उतराई बाबू था का टरौलियो नहीं खदे ले आवा हां मारो ही के ताक रहल बना देखरा के में चक्का नहीं खावा लेवा तो बेइज्जती करत कपार पे उठा के ए में चक्का तो बोले ही मेरे के चले खातिर रोड नहीं खेल हमारे गांव में अरे बा बनी के भग जागे निका
गोड़ लागत है भौजी तो लाग भौजी तो लाग सारे आए लाग आ तो लोग ई ना बुझाई के हटा ना हो का तला फला फाई पड़ा हे बके बिछाई कोई से भैया के ढकेला तनी दे आई बिछा दा धारी होनी है तो हम बिछा देते हां हेरम का तो गंदा बे बैठ के लुगावा ना गंदा हो जाई रे अजी धो के पसार रहल बुनिया पर लागल तेरे आदमी मोटरसाइकिल तबे कहे कि काहे गुम साइन में हो पता बिछावा हमारे घरे इहे बा यही पर बैठे के बा कोनो मखमल के हमें कोई से कर तनी जी बुझ जी रो वाला के लगा कुछ दिन में आई जाना है अरे हमारे के घर रहू तंग कइले भाईसन ऐसने रोड होला ऐसने गली होला पैसा में ई ए नलिया गलिया में न पोसाई रही जी जभी आते रही तहिया ना आज हमनी के जाके गली में देख ला बैठा जी ये छोटी बुची में पुष्पा बुची में देखा देखी ना रहे एक घर में बियाह का वही लागत कि उठ रे लेटा होइले बड़ा कहां गो खेत पड़ के कासी से चल गेलो लिया लगे ए मम्मी जी राउर दुला राई दिन आइल बारी जा जाइए नाई के लिए कहानी हो जानी के बुझात नहीं खे उनकरा के टी-शर्ट देखी राउर दुला राई दिन जा बैठी इज्जत में ले पता रे अरे हम बुझिए आ गइल का आई मैं उन्हें सरा रे गोड़ लगतै गोल लागत नहीं मई बैठ बैठ हो जा बैठ नी जा बैठ का पर चढ़ रे काहे एने घूम के बैठ रे मतरिया बैठ बुढ़ाइलू बुद्धि ना होई तारा करी हो को बढ़िया से रहलो हो ना हां मैं गोर पट के का होता रे यही से कहती कि बदबू मारता तो काम कर रही तो कहीं बुझिया अगर खुशी के मारे हम वहीं तक हम बुझिया सब अपन भेड़ तोरा ई ना बुझाला के होली भाई सन नहा धो के तक ना लुगा पे पानी पियबू सन कि हां ना मनी के माई तोरो बुद्धि ना होल बुढ़ा गोली ससे ई तोर पानी मोबाइल बड़े बतासा उतासा बोले ना पीहस हे दीदी बतासा अपनी आ गई अपना गंदा पानी में मैं गोड़ धोई सुना तारे भाई आ ये तो मोटर चला बतासा ले पानी ना पीहसन नहीं पूछे हमर बतासा से बतासा फेवरेट रहलो सु मकुआर पर रहे लाई पिया का रे बुढ़िया रहे अब नहीं थे सनो कने के न बोलते अब तो भोरे उठते उठते एक मुठा काजू फेंकत ऐसन बिना मुंहे धोत तहार दे भका तहार दे हो दीदी गोड़वा दी अरे ना दे दे ना पता ना गंदा पानी हम नहीं धोए अरे पूछे तो को पानी ना हटे मतलब हमनिए के हमारे दिन ह कि कोई बुल अमीर घर में। का तना तहार दे हां इस दुनिया जाना त ना नंबर लेके आगे से बोलती रहती तो हैं हमारे दिन का तू चल ठीक कहत ली दीदी तबे तोरा कितना मानी ना भैया गए रहलन दुआरिये पर तब भैया बोलेला पूछे ई हटाओ ना ई का कटरा में पानी ले जा, ले जा, ले जा। यही में आटा सन के यही में गोड़ हाथ है अरे तुहर हो का हो चानी अरे के डबरा शुभ नहीं हो थे। गेला जी बतावा तनी कि लक्ष्मी हो खेली बेटी घर के आ सुनो आज चुलप खाए मत करियो चुलप खाना हमारा बताओ ना पूछिए जा के जब बदल के ए मैं देख हमारा उजा का खाना बना के दिक्कत ना रहेला आ उजा इंडक्शन थई बा हर वही रूम करना। में इंडक्शन लगा के गप दे पला खोसी ने गप दे कुछ चीज बना के खा लेना होई थी हाँ ता ना सुदिस्ता बनी तब का बोड़ यही से नहीं आवे के टाउन न लेत रही जाइए सब तब का सही कहता है हे त ना चरौरी कैली ना माई तबे नहीं त आवे के हमर मन नहीं बुझा करते बुढ़ा है अरे ए माई हमने के अपन मेधा मिटा दी जा आई बार साल लुगवा देले रही उहे पहन ले बाइस का रे का करी जोन बात तो तोरा देख ट्रॉली भर के लाई बनी 2 महीना 1 महीना ऐसे ही पहले बनी 1.5 महीना 15 दिन उ सब लुगा ले बनी पेनी सोचनी कि का नौकरानी को दे हो जी छोड़ रे जो तू ले लिया हो मैं के को ले लिया करो लाग ले ना भाई ना हम लुगा भाई लाइल खराब बाजी बाहर से हाँ? लुगा लाइल बन जरूरत नहीं उहे तो बनी खराब तू बा। करा टेंशन मत कर तोहरो के अपन मरद ला टी शर्ट ना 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 हम जेपी कट कुर्ता सिवा ले भाई रहे आ देखा तू छुआ तला का है भैया हमरा के बार-बार गंदा हो ये गया मैया उहे गांव के लइका रहत तब से अच्छा रंगे लगा देती अच्छा रंग अरे ई धूरी लटैले अरे गोदी पर खेलैले बनी आज देखो अब तो अंबानी के पत्तो कुलरा बन गइल बा हो हां कुलरा त बन गइल बा के बिगड़ले बा बन गइल बा चलो ओइ में बैठे के बबुआ बनवा देले बुझिया मैं जो पहले लुगा बदल ए माई हम तोरा हाथ लगे परसवा हो ले दीदिया चल हां ये दादा ले जा हमार रुपया पैसा ले ले हो जा का खरा में पानी लेके आवत ई ना बुझेला कि हां तनी काजू कतली बर्फी मंगाई पानी खोला सब चरी चानी के नंबर हमारे घरे नहीं खे अच्छा ई बता तोरे ए मम्मी जी कोई से करता नहीं जी कोई से गुजारा होई जी का करू बोड़ घर में जाके अब तनी चुप रही रहो तो अपनी बेटी का कोबो गलती है कि बुरी ना कहम। अच्छा ई बता कोबो ना को हम गलती ये करे लइकी न वैसे तू अरे तो बोड़ घर में से रीति रिवाज बदल गला पूजा कोई से हां बाबूजी हाय बेडशीट अपन चल गला लइका के मुत्तल महकता अच्छा तो लइका का आवे कब जी देखा तनी के बुनी पानी पड़ता लगातार घाम हो के सुतानी ना निकल के नीचे दोसरे में बदल ए
दादा देखो तनी जी चाहे तो कनी रखलू बका सामने जो तार माई दिल रही उ निकाल हम ना निकालब अब हम जिदिया गई हमू ना निकालब बड़ा दिन आदमी कहीं ना एगो बता बोल बा चाहे तो बस के बात बाजी हमर से मत निकाल निकाल, ली हैं? हां मत मल दबाई बटे बक्सा में कुल लुगा घर में 22 सन बैठल तो कैसन बड़ घर कहाँ के बड़ घर एके साल में सब भूला गई जाई रहे तरह लेती जा उ बक्सा में रखल बानू हितना के बिछावे गटी जाइते निकलवा के दे तरह का करब हम जाबे न करब ना जीव जाए तो का करब बहन के आवत है ना बुझिया आवत जन मैं चलो बानी का ना जाइब करम नहीं का करब हम करबे न करब आवत है बुझिया हां जा हमारा उतरली से तो बुझेबे नहीं करेगा अपना बहन के लिए क्या होता नहीं कौन अरे भैया ट्रॉलिया ले ले आता बोले सीख अभी अपने साले हमें बदल मत जो अरे भैया नहीं तो जी लगा के बोले के कहां पहुंचौले नहीं जीवनिए मन में ठोकेल दी रोपवे में खेतवे में बिया जा सब भैया रे अरे एक बार में सुनात नहीं थे कब के दीदी चिल्लाती है तो तू तो दीदिया तो हम सीए मैं तू सीएम के पीए भइल बाड़ू ठहरा आवत नहीं तो हमर को पूछा दे कि कब सांझ के का बनाई सुबेरे का बनाई बे दादा ए कनिया तन चाय पानी तन बना दो बुझिया बैसन वो कहिया बकरी के मुतरी चाय बनैले बे हमर तो पहिले ही डर लागत है अब कुछ करे के मन नहीं के करो ले एक काम कर ना का जी बकरिए के मुंहवा गरम कके आ दे को दे के दुबई से इनकर दोस्त चाय लाई रहल बे खारो को बात करता नहीं बट अच्छा मान ले कि खूब बढ़िया चाय बना के दूध के दे दे हां तो पियते कैसे के राम ये ठीक नहीं है तो हई है तो हाउ है सोही को होता है पहले खरब के पिया ना अरे भैया ना मनबे बोले के ना सिखबे सब कुछ के लूट सब सीख लिया सुना तो नहीं खे अरे भैया सुना तो नहीं खे अब तोरा कौन बीमारी हो ऐसा के चाल करो हमें अब कूलर के पलक तक टूटल हुआ हो तार लेके के नीचे सुतई में रोता अरे कूलर माई खाती बने में तू काहे से सुन रहे हो लेके चो आ भाई लेके जो आ जाओ चल लीजिए बताओ कि आई फिर और कहीं नहीं कर जा एक जन का तो कुमारो बनाता ना न थले रही जब बियाह के बाद ना सकते जा अरे दीदी आई निकाल के रख दीजिए इसका रे अभी तो अगर बात ना तब पहले में जब चला देखना तले सब निकाला था नहीं ऐसे ही लग गया चल कर नीचे जब ऐसे ऑनलाइन में ही आई ठीक हूं आ देख लेनी ऑर्डर पर हम मंगाए न लेनी कौन चीज के हमरा का के कमी बा तू तो जानते बा तो हमारे तो काम बाज आज तो आयु ठीक है लागत रहा और लेने में तो दू को मांग ले देखो कहानी के तुम पहले लेके रंग पर पहले हां एक कॉपी में हम ना करी ना जान ले के लेखा नहीं मना लगी चल एक राउंड मार के आवे के हम से करे जाई तुम्हार लइका ताकत रह सुन रहत रह जे कुड़ ये जात तो हम रह मतिया के दिखावा चाहता नहीं नती भागे के कहत रही त ना भगलो ना देखो के इतना निमन घर चलो ठीक कहता ले हम कहत रही तू कहले रे जेना से सिखैले रही की बात करिए हम कहली त तोरा नहीं बतियावे रे कितना जना के मुड़ी हट के हम सब निकालवा ले तोरा पूछे तोरा के 500 रुपया को मुंगा दे जाए जे नहीं देलस त शादी तो नहीं कइले नती से ठीक आ जाए रे छोटिया हमनी के तो माजा तो कइले कइले फिर बियाह हो बढ़िया घर में हो अरे कहाँ आई बड़ी सब बचिया हमार सुननी है कि आ गई सब खुश रह बैठे ने बैठे आ ठीक भाई नू हाँ हाँ अरे ठीक खावा बानी, कैसे तू बिया? लोग बतावा लोग अरे कैसे खावा बानी। कैसे बिया रे ओ ठीके बिया बहनी तारा लोग कैसे गोल लागत है चाची खुश रह कितना सुंदर लागत रे लोग लेकिन बड़ी दुबरा आ गई हां ऐसे का करथी बड़ी दुबरा आ गई बारू जा ए बचिया ए तू कराई गई चाची नजर ना अरे फिगर में आ गई रोज ग्रीन टी पी ना मांगा मिल करना बुझाई बड़का घर में बिया हो गइल बका ए चाची तू काहे इतना मोटाई रे तो थायराइड नहीं के होत रहे हमरा लागत अब का करबू हमनी ना के तो मरे हो गइल बड़ी खराब हो जान ले दवाई वही करा और सुधार के बताओ ठीक भी हालत कोई रह सर ना रोक देवारा के ना छोटे लस के बिया भी ना अभी बिया हो जे बिया तो देवरा बिया कोन लस पर के करे पर करता उचार को रखले बता अरे त कहले रे ओती रे छोटी हम का कहेला ए बचिया जानेलू ना ना कुछ बचा छी एगो पापा चार को रखले बता चार को शादी कर ली जब तक से आग ना लगी तब से धुआं उठी कैसे हमरा त आग ही कहले रे छोड़म ना नती हमर इज्जत नस्ले बंद इन करे संगे जा हां लेकिन ठीक तू गलती ना कइलिस दमाद खोजलिस बौरा आ देवर चलाक बता बेटी कोन हम का करी कौन किस्मतवा में जो लिख रही तो ना होई बबी जय चाची का करेली अइया तोहरे लोग के देखे पता चलला कि आइल बड़ी सब बहिनी गोल लागत की चाची जी खुश है ये बच्ची देखा ना इनके लोग के देखे आ गइली हम मन कइले से कि तनी बच्ची अरे इहाँ त और बड़ सुनले रही कि बड़का घर में जा। बियाह हो गइल बा कैसे आ देखो तनी हमरा के देख के कैसे करत अच्छा, ई बताई चाची जी। ये घरवा में रहली ये चाची चुपके के से कुकुर चाटिया
अरे वो पंडित के देखैले हमरा कोई के सोझा होखे के नहीं थे हाथी चुकी रहलू जा तबे से हमरा घरे चाची चाची कह के आवत रहलू जा तारा लोग के कितना प्यार से बोलत रही खिलावत रही काची बोलत आए कितना कइले बानी तारा लोग भुला गलू चाची जी दूर रही रहुआ सब भुला गलू लोग चाची जी के ए भौजी का जी काहे जाएंगा के अपने दुआरे पर जब तक आई बजना किली कबाड़ी बंद कर रखा त ढेर सामान लेके आई बनी गाना गुड़िया में के चली जी चली रहो चाय पी आई हमारा ना गोतिया ने कितनी लड़की बच्चियन के देख ली हमारा गोतिया ने दे ना निभावे के भाई यहाँ लोग का जाना है हम ताज भाई जका दिन चल जा हमारा ना लेकिन कैसे बदलल जाला जी कोई हमरा घरे खइले पियले सब कइले का जी हमार परस उठा के अपना गोदरेज में धो दियो हमारो रख दी ह आज ये रोज जात रही न हरी प घूम क्या के नहीं जा जाते नु बन जा उहे त सलाह करत रहेंगे चले के रे जाएंगे चल जी चाची चली हम लोग के बैठा ले बैठ पहिले रे कुछ बनाव दूसरा के टोला में लगा चाय पियाओ त नंदी के नहीं के बुझत कोनो चीज बना के खियाई जान त बड़ी कि ननदी के कोनो चीज पसंद है नहीं त काम चीज बना के खियाई पिए यो सब छुछी नर मार के आई चल बहरी चले के चौराहा पर छोला चाट खा के आवे तनी सब फेवरेट मन करता चाट खाई रे बेचारी हम ना जे खाए मुंह तक यो सा जान ले कहतन के चल नहरी और देखियो के गोल में तो हुआ चल देखा के आगे खाली नतिया से कह त लिए आइबो करी चलो जे खाना रख कह के तनी ले ले आव त देखती बदल गइल बा कुए बाटे कह दे हम तक धो 100 रुपया ले ले बाकी जो लिया दे हम तो कह दे हमरा ना डर लागेला ओकरा तू कैसे बोल देबी हमारे बॉयफ्रेंड से बता तो तू ही अभी ओकरा के माने लिस्का चला ई त नदी नंबर ना कन चेंज करे सोचला हम फोन करियो कबो ना नंबर बदल लेला का मर्ची रहिले बारी अब चढ़ ना अब चढ़ ये कदम में दना तनका बुनी बरखा होखे लागी तला से इतना मेमिया लगे सतना मेमिया लगे सना कि का बात लावे लगी एकदम बुझाते कहनी के दम ठीक करता नहीं हां औरी बखरे का गइली स हे भगवान भाग जतै स अरे तू हेनिया नहीं खा चढ़ खरता रे हेनिया नहीं खा चढ़े खाती आय ये कदम दिख दिखा के रख दिले बाड़ू स मेमिया तैसे रहत ऐसे ले एकदम में बुझा त के नी के खाही ला नहीं खे मिलत हैं अरे पूना ये पूसुपी ठीक ओइसन हो गइल बाड़ू सरे एकदम दोबारा आ गइल बाड़ू स ना अरे सवेरे सवेरे हम जानते हैं हमरा किनाई बस साइकिल चलाई ना हुए अपन छत पे साइकिल चला तोरा ना देखो वॉक करे वाला है तोरा ना बुझे अंग्रेजी में बाबू आ कहनी है कि हई इहे कुल करता इस मर्दा छोड़ देलन गा तोर के पकड़ चराते हां लागत तुम्हारे दीदिया लागत बा हमरो के ना भगलू कमाए गइल बनी हुआ के हमनी के तना बुझाता कि केतना दिन बाद है सब में एथी भइल बनी जा बड़ी कचरा लगा अरे तनी काहे भुला त सकी ये जमीनिया हटे एक जगह खेलत कूदत रहनी ह जा अरे का करे यही से हेते को हो के टिकैलू सब भागलू अरे कुनमी हमरा के दूर कर अरे कुल का बोलतै से कर रे बकराइन में कुल छोड़ ई कुल छोड़ बात है ई बताओ कि तो ससुराम पका घर बन गइल कॉलोनिया पास भइल रहता माई को होत रहे हां वो पाका घर बनिया बाबी एक के तू ही ढेर जान तड़ू 5 गो रूम बता लेकिन ठीक लागत है इस तो का खराब हो भाई ना मैं ठीक लागत है इस ताई बकरिया पर बेच हमनी के हमनी के बानू टाइल्स लाग गइल बा बुझाला ना तोरा लेके आदमी जाई नु त छटकी हे जा त फेकाई होई जा जान ले तोरा लेके डर मेहरारू हमरा घरे आवेले भोरे सुतार तबे झाड़ू पोछा करके चल हां अरे पूनमी कोनी को करके निकाल दी तू कर बीस ना भगलू खेलवाड़ी का के मजा का करत रहेलू एकदम में ठीक है करा से दीदिया हम दोसरा के पैसा नहीं तो नहीं हेली रे हमरा ई के बुझा 4000 बढ़ा के देती हां हमरा ई निखे बुझात लेकिन तहनियो के गजबे एकदम रहुए ना कहानी आए भाग परा के बियाह कइलू स आ मारे बड़ावाए मार कइले बड़ू स ना कॉमन कही के भाग परा के कनिया बाप भाई देखलस तब हमनी के बातचीत पड़ल ए बची ये के भइरिए त का सोचा बाटे अरे ये बकरी खाता भाई बुझा अमीर आदमी नहीं का देखले रे कबो सुन अमीर आदमी देखत हमर बकरे चिन्हतिया लेकिन वो चिन्हतिया कि ये भगवनी परौनी भगोड़ी दुनो बहिनिया तनी ज्यादा नहीं बोलत पुनमी तोरा देख देख जरा नहीं होता कि हमनी के कैसे बड़ घरे चल गई नहीं जा है तो पहले लड़ ले बनी माता का करे न एकदम फर चलावे हमार खुद के यार मरल के गिनल 4 गो ट्रक बकते के ऊपर लगावा दे हां ना ये बची हुआ कमालन में ढेर आमदनी बा हमर सब आमदनी
कतन हो जाता जीरा मरीच लोड होला हमारा पर खाना का बांध के दे दे जी कहो आओ तनी बात एगो पर जीरा मरीच एगो पर काजू लोड होला ये बतावा सा मार काजू किशमिश खा लू सर काहे हलरी जैसा भइल बड़ू से फिगर में भाई पसार दे तारे लेखा अच्छा आजकल देखो सब बाटे बॉडीए बाटे हां आई जा जा आई हो रुपेशवा हटे उपेंद्रो हटे आई हो ओ निका ताकत नहीं जा आई दादा अरे तोहनी के साथे बढ़नी हेते को हो गई शादी बियाह भइल तो हनी दोनों पर छिहत्तरी के नहीं जानत अरे छटिया चल रे चले हट हाटू अरे बकरा जो न ऐसे जो न देखो ताली कैसे ढकलतिया ले ले अरे मतलब जो ये कह चल चल जिंदगी भर नैहरे में बकरी चरावत रह नैहरे में बुझाई ले जा एक खेलवाड़ी जब तहनी ना भाग पारा के बिया शादी कइले रहतू तब ले टिकाई रहतू मैं बेटवन के जियावत खियावत रह। नमस्कार प्रणाम हम बानी किरण सिंह हमनी के अपन टीम में हमनी के पारिवारिक वीडियो चले दिल से लाइक शेयर कमेंट करत रह जाई सब के साथ विदाई अगला वीडियो में फिर बाय बाय।